12 में से 12 गइल त केतना बची? 0। बेंची नियर मुंह लेके बना ना बड़का हीरो। का हो 12 में से 5 गोल तक कितना होई? 7। ई जन्म भर दे दो हमरा हाथ में अपन हाथ। 12 में से 12 गइल त केतना बची? 0। बेंची नियर मुंह लेके बना ना बड़का हीरो। एक ना 100 ना 1000 बार भी पूछबू नु कि हमरा दिल में के बा तो हम इहे कहेम तू तू तू। एक ना 100 ना 1000 बार भी सोझा लौक जेबे त इहे कहेम हम थू थू थू। तू सोचलहु ना हो खबू खूब बढ़िया तारा खातिर एगो गिफ्ट धइले बानी। आवे नी नु तारा घरवा कौरी तो दे देनी। हाँ तो तनी लुका छिपा के ही आई हो। लुका छिपा के काहे रे? शेर खानी आएम शेर खानी। हाँ तो तहरा जैसन शेर लोग के बानर बना बना के मारो तना सब मुहालवा में हमरा। भले तू अपने प्यार खातिर परीक्षा ना ले लो हमार 100 में 200 नंबर लिया के पास हो जाएम। पास फेल बाद में होत रहिए पहले एग्जाम फीस 12,800 के बा ओकर रसीदवा कटवा ले। दिल से कहता नहीं एगो बात मनबू का आ दुल्हन बनावे के मन बा संगे चलबू का? फालतू तनी कम बोल हई हम संस्कारी चटकन से मान जेबे कि सैंडल उतारी। ऐसन साचा में भगवान रचले बारन तारा के कि तारा आगे के हुआ और अच्छे ना लागेला। बाकी तोरा के का जाने कौन ऐसा राक्षस रच देला कि तोरा आगे बानरो ठीक लागेला।